ये हरे शोरूम सनशाइन मोटर। जेन भी किसान भाई मन ला, चाहे ट्रैक्टर हो, चाहे रोपा लगाए हो, सब मशीन हे। छोटे किसान बर छोटे मशीन हे, बड़े किसान बर बड़े मशीन हे। आप पूरा समय में आप जेन भी लाना है, देख सकत हो, मेन रोड में हे भाई, अभनपुर रोड ला दिखान जी। ये अभनपुर रोड है, अभनपुर रोड से लगे हुए मेन रोड में आके आप जानकारी ले सकत हो। अब ये यहाँ रखाए हुए हैं छोटे मशीन, ये छोटे मशीन आप देख सकत हो। जो छोटे किसान ह अगर टेक्निक के साथ खेती करना चाहते हैं, तो आधुनिक टेक्निक के साथ भी छोटे मशीन में करे जा सकते हैं। जोहार छत्तीसगढ़। आज हमारा अजय वर्मा भाई का एक ऐसे मशीन ले लाए हैं जो नया टेक्नोलॉजी है अभी, और खासकर किसान मन के लिए ये ह रोपा लगाए के मशीन है। जैसे आजकल बनिहार भूतिहार के भारी समस्या होवत हे, और ये ऐसे मशीन है जेन ह 1 घंटा में 1 एकड़ ला रोपा लगाही। अब ये टेक्निक ह जापान में चलत रही, लेकिन छत्तीसगढ़ में चालू हो गया है। और ये अच्छा है कि आजकल जेन किसानी छोड़त जात हे, वो किसान मन के लिए, युवा मन के लिए, और खासकर अजय भाई ह 100 एकड़ के लगभग किसानी करथे, और किसानी भी अपन एक बिजनेस, व्यवसाय के रूप में करथे, नौकरी के रूप में करथे। और ये हमर किसान मन के लिए एक प्रेरणा हरे कि किसानी कभू भी कोनो बिजनेस, नौकरी से कम नहीं, काबर टेक्नोलॉजी ला अगर उपयोग करबो, तो बिल्कुल हमला किसानी भी बहुत बेनिफिट है। अजय भाई आज मशीन लेवत बहुत बहुत बधाई देथन, और देख सकत हव वीडियो में, देखा अपन मशीन ला वीडियो में लाना। अब ये है जो सिस्टम, ये रोपा लगाए के, एमा बनिहार उनिहार के जरूरत नहीं है, दू आदमी एमा चघही, और दू आदमी चघे के बाद ड्राइवर चलाही। छह लाइन। और छह लाइन लगही कहाथे, मतलब 1 घंटा में 1 एकड़ ला लगाथे रोपा। और दिन में 8 घंटा कोनो चलत हे, 8 एकड़, 10 एकड़ ला आराम से रोपा लगाए जा सकथे ये मशीन के माध्यम से। 4x4 machine, मतलब ये ह खेत खार में फंसे नहीं, ऐसे टेक्नोलॉजी सिस्टम से बने हुए मशीन है। और अजय भाई ये लेवत हे, बहुत बहुत बधाई देवत हन, हैं? मशीन ले बर रायपुर आए हूँ, तो आज तो मैं यहाँ बियाना दे के जात हवं, लेत नहीं हूँ, यही महीना के अंदर ले जाहूँ। मैं ह लेबर के समस्या से बहुत परेशानी होवत रहिस हे भाई, और लंबा चौड़ा खेती करत हे तो असंभव रहिस हे मजदूर के समस्या के नाम से। तो मैं आज मशीन के बियाना दे के जात हूँ और ये महीना के अंदर कर दे, मोला आसानी होही खेती करे में। तो मैं वो भाई मन ला कहना चाहता हूँ कि आधुनिक सिस्टम में आओ, तब उत्पादन बढ़ही और समय के बचत होही। जोहार छत्तीसगढ़। बहुत ही जोरदार रोपा लगाए के मशीन है। और आज अजय भाई मन लेवत हे, और जेन भाई मन ला लेना होही, ये शोरूम सनशाइन मोटर, ये हवय डूमरतरी में, रोड ऊपर में, मेन रोड में, अभनपुर रोड में। जेन भाई लेना होही, जानकारी लेना होही, तो बिल्कुल आ सकत हव, ये शोरूम में जानकारी ले सकत हव। जोहार छत्तीसगढ़, जय जवान, जय किसान।